तू कही देखब जी हाई लाइट बड़ा इज्जत काट हो जब के हित नाथ के आवे करत का दुकान में लाइट कट देलस हो तू कोई बाप रे बाप ये जो कितना गर्मी होता हो हमरी गांव ते एक मिनट लाइट ना कटे मन तो करता पर ब्लाउज खोल के ये फेंक तू कोई बाप रे बाबू रे देखबू कर लूठा के तन को सुनाला ना रे तनी हो लाइट वाला के तन फोन करबे देखबे मोर गोल कर तो कब कब यो होला ये वीडियो बना के डलनी जोन के आज वीडियो से बहुत ढेर सारा प्यारा आशीर्वाद मिलल एगो दिन हमने के रहे कि हमने के गई रहनी जा छपरा में प्रोग्राम करे तात रडिए बड़े भैया गोलू भैया भी उजर रहने गोलू भैया की भी कोट कोट प्रणाम गोलू भैया तो 6 सेकंड आ जाता आई ना आ जाए आज हो हमारा दिन याद आओ ताकि हमारा के मंच पे से हटावल जात रहे मगर छपरा में गोलू भैया हमारा खातिर लड़ाई लड़ देनी हो जाए कि ना आज भाई गाइए के जाए आज राउर आशीर्वाद लागल बा एक बार पैर छू के आपके प्रणाम करते कि इतना ढेर सारा हमारा के छपरा में यहाँ का आशीर्वाद देने कि आज रौरा आशीर्वाद से शायद हम एक दिन में 3 गो 4 गो कार्यक्रम करी ले सब राउर देन बा और हमारा जनता के पूरा आशीर्वाद बा कि शायद रौरा जौन हमर बड़ाई कहनी है कि गोलू राजा लड़ाई लड़लन त जतना यूट्यूब लाइल वालो ई बतिया के चढ़ाई वालो कि खाली है चढ़ाई वालो कि उनको रेल दिए ये लोग खाली हमारे बारे में शिकायत चढ़ाते हैं पर हमार घर परिवार इनकर फैन बा आ सही बात बा कि एगो समय रहे जब कुछ दिन पहले सुनील भैया के स्वीकार ना कइलो कहले कि जबले 2 शब्द ना बोली है जबले ना गई है तो तार प्रोग्राम हम बिगाड़ दे तो इनका खातिर हम लड़ाई लड़नी तो यूट्यूब वाला भाई से चाहब कि ऐसनो काम हमार चढ़ावल हो खाली चढ़ा दे तो लोग बाबू तो हमार शिकायत हो जाता है चली कुछ एगो सुनाई नायका में चाहे जौन भी बा और ओकरा बाद प्रमोद भैया माइक ले आई एगो कमेटी साहब के स्वागत रही भैया के हमेशा आशीर्वाद बा हमारे ऊपर भाई के भैया के माता जी भी हमरा से वीडियो कॉलिंग करके बात कहनी भाभी भी बात कहनी हमने के आपके परिवार से पूरा आशीर्वाद प्यार मिलेला और आई कब कब होला हमने के क्षेत्र हमने के गांव में कि जब हमने के बूढ़ऊ लोग चाचा लोग बाबा लोग जब देखत लो हाँ तो एगो बहुत नया हमार ट्रेंडिंग में चलता है वीडियो तो जब वो मेहररुआ मर्दानवा जब बुढ़ऊ चाचा लो हेगे गमछी ध लेता लो आई नावका लइकन के देखत लो त कहत लो सुरती बनावत रहत लो कहत लो इनका बहिन जे तो दिन भर घर में घुस रहत लो एगो हमनी के दिन रहे कि अपना मेहरारू के लगे 6 महीना पर 5 महीना पर जात रहनी है जे लोग आई एकरा बहिन जे तो दिन भर घर में घुस रहत रस तब बाबा लो से चाचा लो से बतिया कह किलो 9 महीना 8 महीना 5 महीना पर लगे जात रहल लो त 8 गो 9 गो लइका होत रहल आजकल के लइका त रात भर घरों में रहता से तब 2 गो से एगो लइका होता ओहू से नहीं को ते कहीं को में नसबंदी हो जाता इस चीज पे वीडियो बना के डालनी जोन के आज वीडियो हमार 3 दिन के अंदर में 4 मिलियन चल गेल बा आई कबो कबो यो होला हमनी के शादी विवाह हमनी के घर में जब पड़ेला तो जब कोनो क्योंकि घरे शादी विवाह पड़े भगवान जब बिगड़ जाए तो कहली से मेहरारू काकी आ काहे आगा बैठल बानी जी तू कहता खबू हो दिमाग में टेंशन से फाटत त काहे त बबुनिया के 4 गो दिन बिया बा भगवान खुले कर लगन ने खोले त पंडित जी से पतरा उतरा ना देखौले रहनी हेलो ते पछे त नहीं पंडित जी से पतरा देखौनी जे त ई दशा भइलो तू को ये आज जानतनी आजकल पंडित जी का पतर वो फेल हो जाता हो तू को ई त बतिया सजाऊ कहत रहलु ह बाकी भतर काटी के बेटी के रोज कहब कि रे ते गमला में मत को कराही में मत को ओई भगवान तनको खुले के नाम ले त न हो तले उ मोगी कही कि काजन की गाड़ी में कितना पानी भोल भर के रात दिन बरसता न तो कबो कबो यो होला कि हमने के घर में हमने के परिवार में हमने के महतारी बेटी कबो कबो भगवानो जी पर बिगड़ जाली लो देखो वीडियो बना के डालनी जोन कि हमने के गांव क्षेत्र के लइकनी जब कहीं हितई चाली से त हिंदी में बोलेली सो भले अपने घरे रात दिन रहो हो करत रही सो मगर जो लइकनिया हित जात या हितई में बफर सिस्टम में त कहतिया भैया 2 पूरी देना भैया थोड़ी सी पालक पनीर देना मैं तेल वाली चीज नहीं खाती मेरे को बड़ा गैस बनाता है आ घरे रात दिन कहत ऐसे का रे माई भातवा बनल हो
का रे तरकारिया चिराइल हो इस चीज पे वीडियो बना के डालनी जो उनकी सबकी प्यार आशीर्वाद मिलल। आई बड़ा कम टाइम बा यही ना प्यार आशीर्वाद अपना सुनील अपना भाई पे अपने भतीजा पे बनौले रही लो कि हर जगह प्यार आशीर्वाद मिलता बड़ा अच्छा लगता। आज हमने के कन्हैया दीक्षित जी और प्रमोद भैया के माध्यम से हमने के आज मंच मिलल बा। सबके एक बार गोड़ छुके गोड़ लगता नहीं अपना बेटा से कोनो गलती भइल होई अपना भाई से तेगो घर के छोट कलाकार समझ के माफ करब। जय एक बार सुनील जी खातिर जोरदार ताली।